बिनवाणी मात की, टीकूराम जी भोमियो जी महाराज की। हनुमान जी रा तो भाई तोड़ू किता मीठा हुणाया। आज तो रामदास जाण रे लहजे माथे जिसको करा दियो। बाकी इतनी भोंग कों रे कारणे आया, ई प्रेम रे कारणे आया। और भाई फरसाराम कहो भाई, हनुमान जी रा जागण तो आच्छा लागे, बाकी म्हारी भोमी जी री कीर्ति करण आलो कोई महाराज आवणो पड़ी। तो मोमे रे कहेड़ो है कि ओ फरसो कदे भी याद कर ले नी, तो बेटा उत्तर देणो कोनी है भलो। जागण झालोड़ो हो, भोळा रह्या। मोमे रे लाडेसर कुण हाँ? पुन्ना महाराज और एक ओ भाई तारू सोनी, ताराचंद साउंड आलो, और तीसरे नंबर फरसाराम। थे तो मंडली में हो ही पछे। पुन्ना महाराज थे आई गया रे। विघ्न विनायक भय हरन, अरज सुनो देखो। दास भगत री बीनती वो, मुझे दीजे विद्या और वरदान। गणपति रे गुरुदेव जी, अर धरूं आपरो ध्यान। बालक जाण कृपा करो, बुद्धि दीजो ब्रह्म ज्ञान। माता भवानी अंबिका जी, मैया मोरी वो। माता भवानी अंबिका, और मैया मुझे दीजे वरदान। चार चीज मांगी देवो, मैया मोरी कंठ राग सुर ज्ञान। दुर्गा माँ दया कीजिए जी। दुर्गा माँ दया कीजिए और मैया दीजे सुधि रो दान। करोड़ गुना रा माफ करो, मैया मोरी मैं बालक नादान। सुनमुख रामा रे शारदा वो, सुनमुख रामा रे शारदा जी, सुनमुख रामा शारदा, अब सूंडाला सुध देत। अरे जद आखर दूरा करो, धणी म्हारे हिरदे बसो नखतेत। सुर सत सिंवरूं जी रामा शारदा, शारदा, और सुंडाला सुध देत। दद आखर दूरा करो, मां सुरसती हिड़दे बसो हमेश। कंठ विराजो सुरसती कंठ विराजो रे सुरसती, और मैया हिड़दे में हिंगलाज, अरे रूम रूम म्हारे करणी बसो, बसो, म्हारे नैणा रमजो भैरवनाथ। के राम झरोखे बैठणो, राम झरोखे बैठणो जी। और राम झरोखे बैठणो। अर सबरा रा मुजरा लेत। अरे जैसी तेरी चाकरी, अरे बंदा वैसो ही फल दे। सब संतन को बीनती, अरे अपनी अपनी ठोड़, वचन विवेकू रे पारखू, बे म्हारे सिर माथे राम। भव तारण है भोमियो जी। अरे भव तारण है भोमियो। अरे जुग तारण झुंजार। अरे आदे हेले आवियो, ओ तो भगतों रो प्रतिपाल। बीकानेर जिले रे मायने जी। बीकानेर जिले रे मायने और सूरपुरा एक गांव। अरे खाती कुल में प्रगटिया। अरे भाई फरसाराम शीश निवाय, फरसाराम शीश निवाय, करे थारी सेवा सारी। अरे भोमियो हेले आय, अब लाज रख लीजो म्हारी। अरे मैं तो तने सिमरूं म्हारा, ए टीकूराम जी रे भोमिया ओ। मैं तने सिमरूं टीकूराम जी रे भोमिया। म्हारो हेलो रे संभाल। देवो गंगाधरी। बोलिए भोमिया जी महाराज की, पवन सुत हनुमान की। जगरात रो। अरे गड़बड़ गड़बड़ घुड़ला दौड़े, अरे बाजे रे घोड़े रा कोड वो, गड़बड़ गड़बड़ घुड़ला दौड़े। अरे वीरा बाजे घोड़ा रे वाला कोड वो। अरे वारी वारी रे भूमि लेवो। अरे वारी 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 टीकू राम जी रे भूमि लेवो। ये धावे रे मनावे दुनिया सारी रे जीलू। माता अणती रे, माता अणती रे भूमिया उदर उपजिया। हे बजरंगी रे गोद जीलू। बाबा राम जी रा लाडला वो। अरे खेले हड़मंडे वाली गोद जीलू। खमा घणी खमा मारे भूमि महाराज ने। अरे परगट परचा भारी जीलू। अलंगो खड़ियोड़ो आवे मारो भूमियो। हे परसराम जेठाराम करे आरती। अरे लाला रे दोनों संवर परसराम दुलाराम करे आरती। परसराम जेठाराम करे आरती। अरे थारो परिवार वीरा चंवर झूले। ये सूरपुरे में होवे थारी आरती। अरे झिलमिल जोत अपार। ये पूनम राम विराम गावे। अरे पूनम राम ब्राह्मण गुण गावे। रेण यादी रो थमे हिलोर करे। वारी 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 टीकू राम जी भूमि। हरि सूरपुरा धाम जागी भारी रे जीलू। भाव राखे जो रे बेलो मारो। बोलो भोमिया जी महाराज की। तो देखो सजना, बीकानेर जिले रे मयां आज तो थे कोई ठा गांव रा बैठा हो, बाकी ई कथा ने संसार देखे। हर एक ने कोई ठा के ओ परचो रा धाम कठे है। बीकानेर जिला राजस्थान रे मयां, बीकानेर जिला नोखा तहसील जके रे मयां सूरपुरो गांव है। और खाती समाज रे मयां बागाराम जी रे घरे धाम बणी है और किसी प्रकार फरसाराम सेवा करे। अब धाम रा परचा तो भाई भारी है। क्यां? देवता ने कुण पूजावे? भोमिया ने, पितरां ने? भगत। भगत संसार में मोटो है, भगवान ही भगत हूं डरे। भगत बीज पलटे नहीं, जे जुग जात अनंत। अरे भाई, ऊंच नीच घर अवतरे, रेवे संत रो संत। धजवंदी जूना धणी श्री सालासर हनुमान, ज्यांरी गोद बिराजी टीकूराम जी जान। हनुमान जी महाराज रे खोळे में दावे जेड़े देवता रे भड़क खोळे में को बैठा नी, क्यों कि हनुमान जी कने जितनी कला है नी, शंकर रो 11वों रुद्र है। तो शंकर भगवान रो अवतार है और हनुमान जी महाराज रो गुरु कुण है? गुरु है भास्कर सूर्य देव, जका सब विद्या पास कर परो और सुग्रीव जी महाराज रे सेवा में भळायो राजवाड़े रे में। पुरानी टेम में भाई राजा महाराजा हा, अने देवी देवता री कृपा हुवे नी, जण वो बैकुंठ लागे भायो। आज उठे सूरपुरे में बैकुंठ लागोड़ो है, संसार देख रियो है। और हनुमान जी री कथा ओ भाई तोड़ू आछी गाई। बाकी आ भोमिया जी री कथा है जकी हूं हाजरी भर दूं, दोनों ही काम हो जावे। अरे भोमिया बेगोड़ो पधारो ए ले आव, भायो रा भोमिया आव। बोले भोमी जी महाराज की। और नेट माथे ओ भाई ताराचंद है और यूट्यूब वाली लाइव चाले और अगर कोई छूट जावे बैड़ा वो भजन चाहिए तो ताराचंद सोनी गुरु कृपा साउंड वाले फोन करो, वो हाथों हाथ भेज दी। क्यों? कई रे कने नगद बना रो, देवियों रो, और भोमियों रो भाई अखाड़ो जमघट लागोड़ो है। जय हो। बोलिए भूमि जी महाराज की। बोलिए भूमि जी महाराज की। आप पधारो आज। लीला आपरी आज जो। ओ मियाँ गावे गावे फरसाराम निज आप। ओ मियाँ दिरावो चरण लिप। ए जी। बोलिए भव्य जी टीकूराम जी महाराज की, पवन सुत हनुमान की। सुमत 2012 रे साल रो जलम है। पांचम शुक्रवार। अर सूरन पूछे टीपणो, सकुनन देखे सूर, मरणानुमंगल गिणे, समर चढ़े मुख नूर। कृपण जतन धन रो करे, कायर जीव जतन, अरे सूर जतन उण रो करे, भाई जिण रो खादो अन्न। देई देवता री कळा मिले नी जणे स्याय करे। और हनुमान जी महाराज में कळा रो कोई सुमार कोनी है। वा रे बोंदर भोंको रे, लंका नगरी में मच गयो हाको रे, बोंदर भोंको, हैं? बाबे री कृपा है। कृपा बिने ए चीजां बणे कोनी भाया। आज हृदय रे में प्रेम है, भाव है, जणे भाई आखी रात बैठा रो नी कोई, ओज के में कोई ओंटो थोड़ी है। कई कहे भाईड़ा, आणंद को आयो नी। आणंद एक मोतीलाल नाम रो बोणियो होतो, चौंडक जात रो बोणियो, जके रे एक छोरे रो नाम आणंद, और छोरलो गम गयो। पुरानी टेम रे में ए मोबाइल दोबाइल को होता नी, ना एक घोड़ा गाड़ी ही, तीन ही साधन होता, किसा? ऊंट, घोड़ा गाड़ी और बैलगाड़ी, ये दो ही साधन हा, तीसरो 11 नंबर। अब छोरो ने गमी ने 6 महीना हो गया, उवे जागा बूढ़ा बडेरा बैठा जको ने पूछ्यो के ओ छोरे रो अजे पतो कोनी, कोई करां? तो के भूपे जी ने पूछ रहा हो। अब भूपे जी कहो भाई, आगे जोत करता पूछ्यो, महाराज कोई करो हो? के ओ जोत करां। केरी? हनुमान जी री। कों रे कारणे करो हो? के हनुमान बाबू मनोकामना पूर्ण करे। मनोकामना पूर्ण करे, मारे एक छोरो गमियोड़ो है, अण दिन और 6 महीना हो गया गेल, ला सके? के ओ सेठां गूंगी बात करी है। भगवान रामचंद्र जी त्रेता रे में भगवान रामचंद्र जी है जकां री लुगाई सीता जी रो पतो लगा, सात समुंदर पार, 400 कोस रो पेंडो कर और पतो कर आ गया। थारो आणंद कितो है? अठे जोड़ाड़ कलकत्ते कटी बेंगलुरु वाली गलियां में गोता खावेला। लिया ही बाबो, बाकी जाग कहीं कहीं बोलवा कर। कहो काई करूं के का तो जागण बोल दे, का हवामणी बोल दे। हवामणी वालो हिसाब विचार करियो रे बोमणिया जिमकू घणा है, हैं? और खर्चो ज्यादा करा दे। जागण के जागण भाई 11 में, 15 में, 21 तो धाको दिखा दे। तो फोन कर दियो जागणिया ने के सा जागण देणो है। अब जागणिया मैं जेड़ा भाई तोड़ू जेड़ा, के मारो तो काम ही होई है, जागण ही देणो। तो मारे जागण दे दिया के फलाणी तिथ तारीख बार राते। अब जागणिया पांच भजन गाया और घरे धणी ने कह्यो, रे थने आणंद आयो? मोतीलाल सेठ कहे, सेठाणी जा तो छोरो आवे कोनी। ब्राह्मण ना बेटा झूठ थोड़ी बोले। खिड़की खन जार देख। अब जागणियो पूछ्यो, हुणने वाला ने सेठां कहनी कही भी कोनी के अड़ी कोई। के क्या? कहो, मने तो महाराज कहो के जागणिया जागण दरा दे, जागण थे देवो ही हो। और अणदास जी थारो। अब जागणिया के थारो बूंट बळे 6 महीनों रो करो, छोरो कणे आवे, हैं? छोरो नहीं आई, जण कलश वाला पैसा नत्ती मने बें बे। तो अब आवे ने हेलो करण लागा भाई होता, अने थोड़ू हूंटी हूँ गावतो, क्योंकि ठा है, पैसा कठे हूँ देऊँ। अण नहीं आई जण पैसा को दे नहीं। और पैसा नहीं देही जण घरे हूँ 1-2 दिन लागी जण गाड़ी उल्टी चालण लाग गई। हैं? जीप हूँ कैंपर में आ गया। हमें पाछा कैंपर हूँ जीप में मत मेल बाबा। हेलो हुण। अब भगवान राम ने मर्यादा घालोड़ी। अब मर्यादा विचार हनुमान बाबे कह्यो, भगत कह दियो। अर भगत री जे पूर्ण नहीं होई, तो आज की मर्यादा है जो भगवान रामचंद्र जी री घालोड़ी टूट जी। क्या? रघुकुल रीत सदा चलाई, प्राण जाए पण वचन ना जाए। वचन दे दिया म्हारे भगत। अब जोताड़ पुजारी टेक दियो टिप्पो। ऊरे कोई लागतो, आई चोखो नहीं आई चोखो, जा जागण रा दे। हमें जागणिया ऊंचे सुरां में गावे बाबा, हेलो हुण ले। आज रे बाद पूछ्यां बिन कदी जागण बाप जोगन को झालो ना। आज आलो ना खाड़ धणी। हेलो करियो नी, जण हनुमान जी महाराज तो देखो दयालु देवता है। हेलो हुण लियो। हेलो हुणियो, अर भाई आनंद रे पूंछ रो दियो ओंटो, ओंटो दे मालगाड़ी वाले डब्बे रे में, क्योंकि नहीं पैसेंजर में लोग भाड़ो मांगे, टीटी मिल जा। मालगाड़ी वाले डब्बे में चेपियो, अने महाराज कहे, लो सा, 4 बजे हूँ तो मैं आरती करूँ। देख लो सेठां, कठी थारे खूणे खचूणे में आनंद है तो संभाल लो। हूँ मैं आरती करूँ, मने ठा कोनी। तो जण के हेठोणी के जा हा जाए। अने महाराज करियो जय जगदीश हरे, आनंद खिड़की में पग धरे। अर सेठाणी बाथां घाल मिली, छोरा, तने 6 महीना होया गए ने बेटी रा बाप कोई तार ही को दियो। पराणे टेम में तार आलो हाजन भळे हो। अब सेठ सेठाणी बाथां घाल मिलिया जण ढोलक जिंजाल के साथ हो, ओ तो को मर गयो छोरो। धपा लिया आखी रात रे में। खावणा मांडिया है बामणों ने, गावणालों ने। धपा लिया, देख रहा छोरो है कोई। कह्यो सेठां, आनंद आ गयो? कह्यो भाईड़ा, आयो तो है, बाकी आखी रात रे में आंखें फाड़ फाड़ काय हो गया। 4 बजे ने जाओ तो आयो। तो हिम्मत राखिया, अपण रे आनंद आवेला फरसाराम रे। क्यों? एडो हुदरे पैसों की तीन नेतागिरी करो, भला पैसे बिन कदी कार सुधरे कोनी। एडो हुदरे पैसों बेटी हुदरे माँ हूँ। भजन गाही सुणी जकां री तो काया हुदरेला। बाकी भाई जागण जमो हुदरेला चा हूँ। चा हुरके, ऊँट झुके, पियो पछे प्लास्टिक वाले गिलासों गुड़के फर फर। क्यों? ब्राह्मण जमारो मिलियो है, धर्म पल्ले राख, मोंज रावण दिया भाई। अर कड़क मीठी चाय एक कोप भर पाई नी, चट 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 बैठा होती हैं। अखाड़े रे में अमलड़ा लियोड़ा है जको उपजी शेरां रे। तो हिम्मत राखिया, एक छोटो कर दूं। हाँ। अरे राम जी, विश्वकर्मा भगवान ने बीनती। और कला रा दीनी निज हाथ। लकड़ी रे काटत बोलियो, अरे गुरु महाराज चरण रयो लिपटाय। विश्वकर्मा जी, ओ खात्या रे, सुतारो रे गुरु, इयां ने कला देवण वाला है। हाथ रे में हूँ थारे खाकी रे हाथ रो मोचो हालियोड़ो भिड़े कोनी। आजकल तो रेडीमेड दुनिया होगी, हिगळा ही ठेकेदार बण गया बम्बई जा जा। ए बूढ़िया कह दे नी कि म्हारे हळ पूरणो है, तो भजो राम ने याद ही करे। कोई बूढ़ियो परणियो कोई हळ पूरे, क्यों कि अने हळ पूरणे रो काम ही कोनी है, कलटे बण गई। घंटों रो काम मिनटों में काढे। तो एक मन में विश्वास करियो, खाती हो और सुथार गिण लो, खंडे रो काम करे और खंडे रे में कीड़ो निकलियो और बीरे मूंडे रे में चावळ रो दाणो। मन में विचार करियो, बेटो, देने वाला तो किधर से भी दे देता। अब मन में विचार करियो, अपन ही दे ही छप्पर फाड़ दन ले। बस, छणिया थोड़िया फेंक कर घरे आ गयो। कारीगरणी ने कहे, कारीगरां, कांई होयो? आज बेगा घणा आया नी? तो के आवां कांई, आज हमें पूर्ण विश्वास ही हो गयो। कीड़े ने बठे पत्थर में दे दियो तो हूँ तो अलबत घर में हूँ। हाँ, अब माळा फेरण बैठ गयो। अब 5-7 दिन होया, कारीगरणी के टींगर उडीक है, चाय में चप रोटी मांगी, चप देहो कठे। कारीगरां, काम माथे बुआ जाओ, मिनख बण जाओ, छाती रा छोड़ा मत लो ना। कारीगर के मरणा मंजूर है, हो जवान। तो जकां री विश्वास पूरी की, हैं? भगवान बाने छप्पर फाड़ दियो। तो नेकी मोटी है। एक कारीगर अमावस रे दिन राजपाना लियोड़ो काम माथे जावे, विश्वकर्मा जी होमा मिल गया। कारीगर हिजावे है के काम माथे, के क्यों आज अमावस राखे कोनी? के वो अमावस राखूं कोई, आटो पीपे रे में दिन भर मेहनत करूं जणे पीपो भरीजे। के कितने में भरीजे? के 50 में। के लो है 50, घरे बुआ जावे। घरे गयो, कारीगर ने कहो, खोटा रुपया हो जो कोन कराया हो, रुपया खोटा कोन, खरा है। कांई? ए ले 50 रुपया धाड़ी। एक भाई मिल गयो, दे दी। तो कहे, जणे जाओ कोनी, 50 है हो गया, 50 ले लिया हो पड़े। तो कहे, जे हमो मिल गयो जणे, के मिलिया करे, ई गेट कर जाओ। हाँ। अब वो भाई दूसरे गेट कर गयो। विश्वकर्मा जी कहे, रे कारीगर, मिनख को बणे नी बेटी रा बाप। कहो, 50 हूँ धाको दिख्यो कोनी, म्हारी कारीगरणी तंग करे। 100 खण वजन हुए। तो के, आ ले 100 रो नोट, बाकी तू घरे पुग जा, आज अमावस है, कीर्तन कर, दूजो कोई काम कर, बाकी आ राजपाना वाळो काम मत कर। अब कारीगर भळे 100 रो नोट लायो, कारीगरणी कहो, आज तो हुकमीजियोड़ा हो, तो अबे जोर री आई है। कहो, हमके जे गया परा मिल गयो जण कोई कही, कई मिनख री मर्यादा ही शर्म ही हुए, तू तो लालची मरे। तो देखो, आदमी री लुगाई हुए लिछमी, और लुगाई रे आदमी हुए लिछमी। तो लुगाई है जकी घर री आत्मा है। आ मिनख ने ठेठ पूजा दे आसमान में, हैं? ईरा चार रूप है, हंसणी, पदमणी, शंखणी, करगसा। आ माँ बिन तो जन्म दे दे, माँ बिन जन्म दे दे और बहन बिन भाई री रक्षा कर दे और लुगाई बणर मोटियारी सेवा कर दे। और आई ठाली बोलीजे, काळका बण जा जणे खप्पर भरपीज्या। तो बहनों ने हाथ जोड़ कहणो है कि संसार में आ पति है, परमेश्वर है। भगवान ही कहो, कहो, मात पिता परमात्मा, पति सेवा गुरु ज्ञान। अरे भाई, इन मिल से ऋण मिल चालिए, वो नर चतुर सुजान। बा तो गाड़ी चाल पड़ी। हालो म्हारी रेल भवानी, संतों रे हालो देश। अब चौथे घर गया नी, जणे विश्वकर्मा मिल गयो रे, कारीगर बैरी क्यों रोंदे फीटू को जो तू। 150 रुपया दे दिया, भले ही थारी आत्मा धापी कोनी। कह्यो धापे कोई, आजकल नोट 200 रो आ गयो, 200 बिना तो काम ही को चले नी। तो के जा, अमावस रे दिन जे राजपोने हूँ काम करी तो थारी पावली दूं दसों ना। हाँ, हागण ढंगी जगह माथे। अमावस जे राखेला तो थारा बेड़ा पार है, थारे हाथ री कला रो कोई सुमार को रहे नी। मुंडे बोला दे काम करी जको। तो धन्यवाद ले रहा है तो कारीगर काम कर जावे नी, बीरे एक हाथोटी अलग ही है। बोलिए भूमि जी महाराज की। तो भाइयों, अमावस राख्या करो, थे जातरा खाती हो, हूँ थारा हूँ कम कोनी। थारी समाज रे में एक कलाकार होयो, जोधपुर रे में, मोहन जी झाला साहब, अच्छो कलाकार हो, मीठो गावतो। और आज कथावां वो म्हारे तोड़ू झपड़ा देन लावा ले नी, ज्यों लावा घणा ही लियोड़ा है भी। बोले भगत और भगवान की। देवां में देवी बड़ी और बड़ी है जगत माय। लजिया मोरी रमा राखियो, मैया मोरी कीजे मोरी सहाय। कीजे जी मोरी सहाय। और शरणागत आयो तोरी। जगदम्बा रमा। लाज रख लीजे माँ मोरी। पहल मनाई रे पांडवां, पहल मनाई पांडवां, और अर्जुन छोटे भीम। नगर कोट नागौर में, अरे वीरा ऊंडी दराई नी। काच कटोरा नैण जल, काच कटोरा नैण जल, और मोती और बिरामन। इतरार फटार ना मिले, पछे करोड़ करो रे जतन। कवि कांई कह्यो है, काच कटोरा नैण जल। काच रो कटोरियो अगर जे बिखर ज्या, हाथ में छूट ज्या, तो वो खिली खिली हो ज्या, खंदे कोनी। काच कटोरा नैण जल, जे आंख रो पाणी गयो परो, तो भजो शंकर ने। Light fuse. काच कटोरा नैण जल, जे पाणी उतर गयो, बा इज्जत पाछी बणे कोनी। काच कटोरा नैण जल मोती और मन। मोती है, वो बिखरियोड़ो हंदे कोनी। एक मन फाट गयो, तो पछे 33 करोड़ देई देवता ही जे मेहर करे तो करे, मुश्किल है। संत महात्मा हेला दिया है, कवि वर्णन करियो है, कह्यो भाई एड़ा ई शरीर रे मांय, मोनखा पद रे मांय आया हो तो कुछ छोड़ जाया। हाँ, और कुछ लेर ही जाया। ओ भाई तोलाराम के भाई कोई म्हारा बूटिया मत ले जाया ना। हाँ, ले जाओ तो कोई ज्ञान वालो शब्द ले जाया, शब्द रा प्याला, हाँ, कोई पियो भलाई। केवे, आ सत्संग भरी है कुंडाल, शब्दों रा प्याला पीवता रहीजो। संत महात्मा हेला दे, कवि वर्णन करे। अरे सुर सत सिमरूं देवी है शारदा ए माँ। खातियां री कुलदेवी कुण है? ए धिन रे बिरमणी मोटी माय, माय वो। बोलिए कुलदेवी मात की। कुंकू केसर री माँ गार घलाऊं। अरे मैया बिरमणी रो मटियो दौड़ाऊं। थने रे मनाऊं मारी कुल री देवी। हनुमान की। शीश देवी रे मार कड़ी बिराजे, नथली रो सिंगार वो। ए भुजा में माँ भुजबंद सोवे। देवी हाथ सोने वालो चूड़ो। तन रे मनऊं मारी कुल री भवानी। चमकरियो असमान वो। खेजड़ लिए देवी, आमलिए मैया, आमली। ए नीमड़ला नागर बेल वो। दास मलू केरी माँ बीनती। देवी सिर पर रखियो हाथ वो। तन रे मनाऊं मारी कुल री भवानी। चमकरियो असमान वो। हे माँ बिरमणी मारो हेलो मारो सांभलो जी। बोलिए बिरमणी मात की। भव तारण है भूमिया, जुग तारण जूंझार। तो देखो कलाकार आयोड़ा है, अब सगरो नंबर होणो चाहिए, हाजरी लाग जा। बोले भूमि जी महाराज की, टीकूराम जी महाराज की, सूरपुरा धाम की। राम। राम। बोलो सालासर दरबार की जय। हनुमान जी महाराज की जय।